रायगढ़ म आयोजित राष्ट्रीय रामायण महोत्सव म ट्रेनी आईपीएस उदित पुष्कर ह मीडिया कर्मी के साथ करिस बदसलूकी। पत्रकार ल तमाचा मारे के दिहिस धमकी। आला अधिकारी मन ट्रेनी आईपीएस ल लगाइस फटकार। त उहें, प्रशासन ह पत्रकार मन ले मांगिस माफी। कांकेर दुधावा चौकी क्षेत्र अंतर्गत ग्राम बिहावापारा म अज्ञात शख्स ह घर म सोवत आदिवासी दंपति ऊपर कुल्हाड़ी ले करिस हमला। घायल दंपति अस्पताल म हे भर्ती। त उहें, घटना के बाद से दंपति के नाबालिग बेटी हे लापता। रायपुर डीडी नगर से किडनैप होए लड़का सिद्धार्थ ला कवर्धा ले करे गइस बरामद। मामला म शामिल आरोपी अभी भी हे फरार। बता दन के शुक्रवार रात सुंदर नगर इलाका ले कार सवार पांच युवक मन सिद्धार्थ ला करे रहिन किडनैप। राजधानी के तेलीबांधा चौक कना कार म दू युवक मन के स्टंटबाजी करत वीडियो सोशल मीडिया म खूब होवत हे वायरल। दूनों युवक कार के खिड़की म बइठ के स्टंटबाजी करत आवत हे नजर। राजधानी म पत्रकारिता के आड़ म ब्लैकमेल कर लाखों रुपया के उगाही करइया पत्रकार ल पुलिस करिस गिरफ्तार। पत्रकार मनोज पांडे ह शासकीय कार्य म गड़बड़ी के हवाला देके फर्म संचालक से वसूलिस लाखों रुपया। आरोपी के कब्जा ले 6.5 लाख रुपया करे गिस बरामद। दुर्ग के पुरानी भिलाई थाना क्षेत्र म ऑनलाइन सट्टा ऐप के 30 लाख वसूले बर सुपारी दे के सट्टा खाईवाल ओम प्रकाश साहू के अपहरण कर करे गइस हत्या। मौत के बाद अखलोरडीह तलाव तीर फेंकिस शव। मामला म कुछ भी बताए ले बचत हे पुलिस। एससी कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष राजेश लिलोठिया के काफिला ऊपर बाइक सवार तीन बदमाश मन करिस हमला। रॉड ले कार के ग्लास अउ साइड मिरर ल करिस चकनाचूर। राजनांदगांव के मोतीपुर कना होइस घटना। बलौदाबाजार लवन थाना क्षेत्र म हाईवा पलटे के झांसा दे के ड्राइवर अउ हेल्पर ल अगुवा कर चार युवक मन लूट लिहिन जेसीबी। बिलासपुर के बदमाश मन ल पुलिस करिस गिरफ्तार। मस्तूरी क्षेत्र के निवासी हे सब्बो आरोपी। मौसम विभाग ह अवइया 24 घंटा बर प्रदेश के आठ जिला म लू के जारी करिस अलर्ट। राजधानी समेत आठ जिला म चल सकत हे हीट वेव। मौसम विशेषज्ञ के अनुसार अवइया 3 ले 4 दिन बाढ़ही अउ गर्मी।